عوام کو یہ اتنے امتحان میں نہ ڈالیں۔ کل انہوں نے ایک بندہ مار دیا، یہ ڈاکٹر ہیں، یہ قاتل ہیں۔ ہمارے دو ڈاکٹروں کو بطب کیے دیں، ان کو بحال کیے دیں، اور جو سٹاف نرس کو بطب کیا گیا اس کو بحال کیے دیں۔ مجموعی طور پہ کورٹ نے مسترد کیا ہماری طرف سے ثبوتوں کو، یہ میں نہیں کہہ سکتا۔ عثمان ڈار صاحب کی اور ارشد بگو کی اپیل جو تھی ڈسمس کر دیں۔ خواجہ آصف صاحب آج بھی نیشنل اسمبلی کے ممبر ہیں اور وہ منسٹر بھی رہیں گے۔ ان لوگوں کو بھی تھوڑی سی گریس ہونی چاہیے، تھوڑی سی ایتھکس ہونی چاہیے، تھوڑی سی شرم ہونی چاہیے۔ السلام علیکم، گڈ ایوننگ ایوری باڈی، واچنگ نیوز آئی ود مہر عباسی۔ کل کا 9 نومبر دنیا بھر کے لیے اہم ترین دن تھا۔ ناظرین، دنیا بھر کی نگاہیں امریکی انتخابات پر مرکوز تھیں۔ ٹیلی ویژن چینلز پر خصوصی ٹرانسمیشنز اور اخبار و رسائل خصوصی ضمیموں کی اشتہارات میں مسٹر ٹرمپ کے اقبال کی بلندی اور ہلری کی ناکامی موضوع بحث رہی، مگر ہم اپنے اس اقبال کو فراموش کر گئے کہ جس کی خوابوں کی تعبیر پائندہ پاکستان ہے۔ ہم مغرب میں برپا تبدیلی پر اس اقبال کو بھول گئے کہ جس نے مغرب کے چہرے کو 1 صدی پہلے ہی یوں عیاں کیا تھا: مشرق سے ہو بیزار نہ مغرب سے حذر کر، فطرت کا اشارہ ہے کہ ہر شب کو سحر کر، تو نے کیا دیکھا نہیں مغرب کا جمہوری نظام، چہرہ روشن اندرون چنگیز سے تاریخ تر۔ ناظرین، اس شاعر مشرق سے ہم سب کی پہلو تہی قابل افسوس ہی نہیں، باعث ندامت بھی ہے، کلیکٹیو شیم۔ پہلے 21 اپریل کو اقبال ڈے سیکیورٹی خطرات کی نظر ہوا، اور اس بار سرکاری سطح پر چھٹی تو درکنار کوئی تقریب نہ ہو سکی، اور آپ اور میں چھٹی ہے یا نہیں ہے گنتے رہ گئے۔ یہ نہیں کوشش کی کہ اس کا فلسفہ کھولیں، اقبال اس کی کتاب کھولیں، سمجھنے کی کوشش کریں، اپنے بچوں کو پڑھائیں۔ وہ اقبال کی جس کے فلسفے خود ہی پیغام بلندی اور درس جمہوریت کو انتخابی نعروں کے ذریعے انتخابی مار کا مارا جاتا ہے، عوامی میلہ لوٹنے کے لیے ہر خوشہ گندم جلا دینے کا جذبہ ابھارا جاتا ہے، اس محسن پاکستان کو فراموش کر دیا ہم سب نے، اس اقبال کو کہ جس نے 100 سال پہلے مغرب کی تصویر کشی کی۔ اہل مشرق آج اس کا نقشہ کھینچ رہے ہیں، اور اسی اقبال نے یہاں کے جمہوری نظام کی عکس بندی ان الفاظ میں کی تھی: ہم نے خود شاہی کو پہنایا ہے جمہوری لباس، جب ذرا آدم ہوا ہے خود شناس و خود نگر۔ مظاہرین پر ٹوٹ پڑنے والا جلال بادشاہی ہو یا پھر انتخابی عذرداری کیس میں جیت پر جمہوری تماشا، اقبال کے نزدیک یہ طرز جمہوری نہیں، ادائے چنگیزی ہے کہ 4 حلقوں کی تحقیقات کا مطالبہ ہو یا پاناما کرپشن پر احتساب کا مطالبہ۔ سچ تو یہ ہے بقول اقبال، اس طرز سیاست کی سیاست ہے نرالی، سسٹم کی برائی کبھی کھولا نہیں کرتے۔ 2013 میں خواجہ آصف کے حلقے میں دھاندلی کا الزام پہلے الیکشن ٹرائیبیونل میں چیلنج ہوا اور پھر سپریم کورٹ میں، اور آج 3 سال بعد عدالت نے شواہد ناکافی انسفیشنٹ قرار دیتے ہوئے عثمان ڈار کی دوبارہ انتخابات کی درخواست مسترد کر دی ہے۔ نادرا رپورٹ کے مطابق 26 پولنگ سٹیشنز کے 28,000 ووٹوں میں سے 14,000 غیر تصدیق شدہ اور 502 کاؤنٹر فوائلز کی بھی تصدیق نہ ہو سکی، مگر تحریک انصاف ٹھوس شواہد پیش کرنے میں ناکام رہی۔ عدالتی فیصلہ قبول کرنے کے باوجود ترجمان تحریک انصاف خواجہ آصف کو ریکارڈ غائب کرنے کا الزام دے رہے ہیں، لیکن بہرحال نون لیگ کی 4 وکٹیں گرانے کا دعویٰ غلط ثابت ہو چکا ہے۔ الزامات کی اس سیاست کا نتیجہ صرف یہ کہ اداروں کو الجھا کر 3 برس ضائع کر دیے گئے، اور اب پاناما کرپشن پر ساری توانائیاں صرف ہیں۔ ماضی کے اتوار مستقبل کی پیش بندی ہوتے ہیں، اور اس مرتبہ بھی شکوک یہی کہ سیاسی احتساب کی یہ گردان بھی ماضی کا عکس نہ ہو جائے، کیونکہ ایز وی اسپیک اس ملک میں نیکسٹ ٹو سست کہہ لیں یا نیکسٹ ٹو نتھنگ لیجسلیشن ہو رہی ہے، قانون سازی ہوتی دکھائی نہیں دے رہی، انہی معاملات میں سب الجھے ہیں۔ ناظرین، احتساب کے لیے خود کو پیش کرنے والے وزیر اعظم 7 ماہ گزر جانے کے باوجود بھی ثبوت پیش کرنے کے لیے مہلت کے طلبگار نظر آ رہے ہیں، اور بھارا سب پہ کیا حقیقت عیاں ہوتی ہے یہ تو دیکھنا ہوگا، لیکن معاملات کا یہ لٹکاؤ الجھاؤ کا باعث ہے اس ملک میں۔ آپ خود سوچئے، کسان جب تک اقتدار کے ایوانوں کو جھنجھوڑتے نہیں ہیں، حکمران مطالبات سننے کو تیار نہیں ہوتے، کرپشن کے خلاف جب تک عوام ٹوٹ نہیں پڑتے، شاہانہ کانوں پر خارش نہیں ہوتی، ڈاکٹرز کے احتجاج کو اس وقت تک سیریس نہیں لیا جاتا جب تک 1.5 سالہ سنہ تڑپ تڑپ کر جان نہیں دے دیتی، یا محمد صادق ہارٹ اٹیک سے نہیں مرتا، یا 7 اور لوگ سسک سسک کر جان کی بازی نہیں ہار جاتے۔ تھیلیسیمیا کے مریضوں کو غلط خون لگا دیا جاتا ہے اس ملک میں، چوہے معصوموں کی ناک کاٹ جاتے ہیں اس ملک میں، لیکن کسی مشیر یا کسی وزیر کی ناک نہیں کٹتی۔ یہ ہے اہل جمہور کی وہ بے حسی کہ جس میں بقول اقبال بندوں کو گنا کرتے ہیں، تولا نہیں کرتے۔
इक़्तिदार के आर्जे में मुब्तला सरकार के लिए कौम के मोहसिन इकबाल का यौम पैदाइश हो, डॉक्टर्स के मुतालबात हों, एहतसाब के मुतालबात हों, कुछ अहमियत शायद नहीं रखते। बस उनके इक़्तिदार और जमहूरियत का इकबाल ज़िंदा रहना चाहिए। एक छोटा सा वक्फा लेंगे, वक्फे के बाद जानने की कोशिश करेंगे कि हुक्मरान जमात तो सही दिखाई दे रही है, लेकिन बाकी कौन कौन इस मुल्क में इस सिस्टम को चलाना, इस सिस्टम को अपहोल्ड करना कि ये इसी तरह चलता रहे, इसका जिम्मेदार है। एक छोटा सा वक्फा और फिर इश्तियाल अंगेज़ रवैयों के आदी होती कौम का जायज़ा। स्टे विद द सन न्यूज़। वापस आने का शुक्रिया। वेलकम वंस अगेन टू न्यूज़ आई। हमारे साथ कमर ज़मान कायरा साहब मौजूद हैं, सेक्रेटरी इत्तलात हैं पाकिस्तान पीपल्स पार्टी के। हमारा साथ अली ज़ैदी दे रहे हैं, तहरीक इंसाफ से ताल्लुक़ रखते हैं, और मोहसिन शाहनवाज़ रांझा साहब हैं, मेंबर कौमी असम्बली हैं, मुस्लिम लीग नून के रहनुमा हैं। और हम इंगेज करेंगे फ़र्स्ट हाफ़ के अंदर एटलीस्ट डॉक्टर मज़हर रफ़ीक को, मेंबर हैं यंग डॉक्टर एसोसिएशन के, जो सरापा एहतजाज हैं पंजाब में, जहाँ 7 लाशें उठा ली गई हैं। एक नन्ही सना भी जान से हाथ धो बैठी है, और एक मोहम्मद सिद्दीक हार्ट अटैक से मर गया कि क्योंकि कोई था ही नहीं एड्रेस करने को, कोई था ही नहीं अटेंड करने को। बात करते हैं, आप सबका बहुत बहुत शुक्रिया। अस्सलाम वालेकुम। कायरा साहब, मैं आपसे आगाज़ करूँगी। पहले मुझे बताइएगा, यंग डॉक्टर्स की हड़ताल हो, 7 हलाकतें हों, किसान एहतजाज हो, फैक्ट्री मुलाजमीन सरापा एहतजाज हों, ये सारा कुछ इस एक्सट्रीम पॉइंट पे क्यों आना होता है? क्या हुकूमत वक्त को झंझोड़ने के लिए हुकूमत पे आना ज़रूरी है? 1-2 डेड बॉडीज़ ज़रूरी हैं? ऐसा ही हो गया है अनफॉर्चुनेटली महर, हुकूमतों का ये प्रॉब्लम बिल्कुल हो गया। यूँ कहने को तो बड़ा गुड गवर्नेंस के दावे हैं और चर्चे हैं, लेकिन यंग डॉक्टर्स ही नहीं, यहाँ तो यंग डॉक्टर्स भी सरापा एहतजाज हैं, नर्सिस भी सरापा एहतजाज हैं, असातिज़ा भी सरापा एहतजाज हैं, किसान भी अपनी फसलें जला रहे हैं, पाकिस्तान का मज़दूर भी जो है वो सरापा एहतजाज है, सरकारी मुलाजमीन की तनख्वाहों में इजाफे उस तरह नहीं हुए, वो सरापा एहतजाज हैं। और अब एहतजाज को दबाने का एक और तरीका है, क्योंकि ताकत के ज़ोर पे एहतजाज दबा दिया जाता है। हमारे दौर में जब एहतजाज होता था लोड शेडिंग के ख़िलाफ़ भी, वो क्योंकि स्टेट स्पॉन्सर्ड होता था, उसको सूबाई हुकूमत की आशीर्वाद होती थी, उस वक्त के MNAs MPs और वज़रा उसके साथ होते थे, DCOs DPOs की क़यादत में वो जुलूस निकलते थे या उनकी रहनुमाई में निकलते थे, तो उनके ऊपर लाठी चार्ज नहीं होता था। अब अगर कहीं एहतजाज हुआ तो आप फैसलाबाद के एहतजाज को देख लीजिए, लाहौर के एहतजाज को देख लीजिए, जो लाहौर में लोड शेडिंग के पहले खिलाफ हुआ था, डॉक्टर तहरुल कादरी साहब वाला एहतजाज, तो ये सारे एहतजाजों के ऊपर बहुत ब्रूटली रियासती ताकत को इस्तेमाल करके दबा देने का कुलिया है। डेमोक्रेटिक फोर्सेस का असूली तौर पे काम तो ये होता है कि वो डेमोक्रेटिकली एंगेज करते हैं और डायलॉग करके रस्तों में मसाइल का हल निकालते हैं। डॉक्टर्स को भी चाहिए कि वो भी अपने मुतालबात में इतने आगे ना चले जाएं कि हड़तालें उस मसले का हल हों, लेकिन हुकूमत को भी चाहिए कि अब जब नहीं सुनेंगे तो फिर अल्टीमेटली वो भी कहाँ जाएं। सो उसका टोकन कोई होना चाहिए, क्योंकि उसके साथ आवाम को सफ़र नहीं करना चाहिए, या गवर्नमेंट को इसका मुतबादल गवर्नमेंट को अरेंज करना चाहिए, सीनियर डॉक्टर्स को आके एमरजेंसीज को डील करना चाहिए, क्योंकि बेशक अल्लाह ना करे, अल्लाह ताला महफूज रखे, लेकिन हो सकता है डॉक्टर्स होते तो भी ये ज़िंदगी ना बच सकती, क्योंकि इमरजेंसी में सारे लोग नहीं बच सकते। एंड रांझा साहब, मैं आपकी तरफ आऊँगी। 2 हफ्ते से ज़ायद ये काम चल रहा है, अब आके आपने हल्का सा एंगेज किया और अभी भी प्रोटेस्ट जो है वो ख़त्म नहीं हुआ। 7 जानें चली गई हैं, जिस माँ की नन्ही गोद आज उजड़ चुकी है ना, जो सना एक बच्ची अल्लाह को प्यारी हो गई, जो आदमी जो है जिसके अब बच्चे यतीम हो गए हैं, हार्ट अटैक से पहुँच के मर गया सिसक के इमरजेंसी में, नोबडी टू एड्रेस हिम। कौन जवाब देगा सर? बिकॉज मुझे बताइए, ना आप इनको एंगेज करते हैं, ना आपने हेल्थ केयर इतना अच्छा बनाया है इतने सालों में कि आपके अपने लीडर्स इस मुल्क में इलाज करा सकें। खुद तो आप फ्लाइट्स पकड़ के चले जाते हैं, और इधर ये है कि डिस्पेंसरीज हों, आपके नॉर्मल वार्ड्स हों, चूहे भाग रहे हैं, आए रोज़ हम लोग रिपोर्टिंग करते हैं, लोग मर रहे हैं, कितनी बुरे हालात हैं। सो इधर विच वे आप किस मर्ज की दवाएं? देखिए, इसमें महर जो सबसे बुनियादी बात है वो ये है कि जब हॉस्पिटल्स के अंदर डॉक्टर्स की हाज़िरी के ऊपर हम बात करते हैं, हम कोई गलत बात नहीं हुकूमत कर रही, जब उनको कहती है कि अगर आपकी ड्यूटी के जो टाइम्स हैं उस टाइमिंग्स में आपने हॉस्पिटल में मौजूद होना है, अगर आपकी पोस्टिंग ट्रांसफ़र ज़रूरियात को सामने रख के देखें। यहाँ पे इस इशू पे, डॉक्टर्स के इशू पे, मैं ये समझता हूँ कि अगर KPK में कोई डॉक्टर्स के गलत काम कर रहे हैं और गवर्नमेंट के खिलाफ जुलूस निकाल रहे हैं, हमें उसकी सपोर्ट नहीं करनी चाहिए। अगर पंजाब में कोई डॉक्टर्स गलत काम कर रहे हैं, डॉक्टर से पूछूंगी ना,
डॉक्टर बैठा हुआ है हमारे साथ जो उनका नुमाइंदा है, तो आपसे पूछ रही हूं सर, लेकिन ये मसला आपका काम क्या है? आप शुतुरमुर्ग की तरह हर केस में आंख बंद कर लेते हैं, या फिर आप कबूतरों की तरह आंख बंद करते हैं? शुतुरमुर्ग तो सॉरी अंदर डाल देता है ना पूरा सर अपना। साहब की हल्की की मिसाल ले लें, मैं आपको 150 हर इशू पे इतनी ले तो लाल। डॉक्टर्स का एक इतना बड़ा इशू है। मेरी अपनी कॉन्स्टिट्यूंसी में जब मैं इनको सख्ती करता हूं कि डॉक्टरों अपने अस्पताल में बैठो, अपने टाइम पे बैठो, मैं खुद चक्कर लगा रहा होता हूं, यकीन करिए हॉस्पिटल्स में बैठने के लिए तैयार नहीं। उनकी जो एसोसिएशंस बनी हुई हैं, इट्स वेरी अनफॉर्चुनेट कि जब आप इंसानों की जान से खेल रहे होते हैं, कम से कम इंश्योर करें कि आप हॉस्पिटल्स में बैठे हुए और फिर वहां पे हम So you have failed to discipline them. Your MS of every hospital has failed to discipline. अब इसमें अब देखें ना, कायरा साहब ने ये बात की है कि जी हम उनसे तरीके से बात नहीं कर रहे। हम कितने तरीके से बात करें, हम कितने सैलरी स्ट्रक्चर्स इनके इंप्रूव करें? देखिए कितने सैलरी स्ट्रक्चर्स इंप्रूव करें। अगर आप पिछले 7 साल की हिस्ट्री उठा के देखें, मैंने एक्चुअली इसी महीने की देखी है, you're right. इन डॉक्टर्स के सैलरी स्ट्रक्चर्स इसी महीने 3 अरब के फंड्स भी दिए हैं। तो आपने अभी इसके देखें, आप अगर पिछले 3 साल के रिकॉर्ड निकाल के देख लें, यू वुड सी कि इनको हर दफा अकोमोडेट किया गया है, इवन देन, बट इट्स वेरी गलत रविश लगा दिया आपने इस मुल्क में। शायद सर, शायद इश्तियाल अंगेजी का रवैया, शायद एक सियासी जमात को अगर आज कोई सर्वे करे कि किसने ये रवैया डाला है, तो शायद आई माइट बी रॉन्ग, लोग तहरीक इंसाफ 100%, शायद नहीं 100%। कायरा साहब कह रहे हैं 100% तहरीक इंसाफ लोग कहें। सर आप बुकला कर दिया आज, आप लाहौर तहरीक इंसाफ नहीं, शहबाज शरीफ यही जुलूस वो निकलवाते हैं हुकूमत में। कायरा साहब पहले सच बोला था, चले गए न्यूयॉर्क, लॉस एंजल्स, शिकागो, फिलाडेल्फिया। मैं तो पंजाब हुकूमत की बात कर रहा हूं। आज हाई कोर्ट बार रूम के अंदर भी वकीलों ने इतने चांटे मारे हैं और एक दूसरे को ठुड्डे मारे हैं, मुक्के मारे हैं। डॉक्टर्स ऐसे हैं कि वो बाहर आके सिक्योरिटी गार्ड्स को धक्के देके मार रहे हैं, बाहर बैठ के खेल रहे हैं, हंसी मजाक। लाइक आई जस्ट डोंट अंडरस्टैंड। देखिए मेहर, ये मेरी अर्ज कोई सुनेगा, इश्यूज को हैंडल देखें, पॉलिटिक्स में और बिजनेस में यू डोंट गेट व्हाट यू डिजर्व, यू गेट व्हाट यू नेगोशिएट। ठीक है, नेगोशिएशन होती है बात करने से, नेगोशिएशन होती है फ्रॉम अ पोजीशन ऑफ स्ट्रेंथ। अब ये तो पहले नाबीनाओं के साथ भी आपने देखा था एक जमाने में क्या हुआ था, रोड के ऊपर डंडे बरसाए थे उन पे, नर्सेस के साथ क्या हुआ था, टीचर्स के साथ क्या हुआ था। ये तो एक पीएमएलएन का पूरी एडमिनिस्ट्रेशन मुतहर्रिक हो जाती है जब तहरीक इंसाफ ने धरना करना हो इस्लामाबाद में, पुलिस इधर खड़ी हो जाती है 5 दिन पहले। इधर आपकी 2 हफ्ते से एहतजाज आ रहे, 3 दिन से आपकी एडमिनिस्ट्रेशन का नामो निशान नहीं है कि कोई रोके। माल रोड को आप देखिए, माल रोड ना हो गया, दिस इज ट्रैफिक जैम फॉर 12 आवर्स। मैं अली को कभी भी इंटरप्ट नहीं करता, लेकिन आप देखिए जो पिछला इनका धरना लाहौर में हुआ, उसके बीच में टीचर्स गए। इनको चाहिए कि उन टीचर्स को जो स्कूलों में नहीं जा रहे और उनको अगर उनकी परफॉर्मेंस के ऊपर सजाएं मिल रही हैं, उनको अपने धरनों में क्यों घुसने देते हैं? किसमें टीचर्स गए? आपका जो लास्ट टाइम लाहौर का धरना हुआ था, टीचर्स वर देयर। किसके टीचर्स एसोसिएशन पंजाब वहां पे थी आपके धरने में। तो वो अगर टीचर्स एसोसिएशन पंजाब ही कह रही है कि आप हुकूमत ठीक नहीं कर रहे और हमें सपोर्ट करिए, तो बड़ी अच्छी बात है। वो धरना शाम को था, दिन में तो नहीं था ना, स्कूल टाइमिंग्स में तो नहीं था ना। अगर टीचर्स एसोसिएशन आई है, वो भी मुझे लगता है ये अदम बर्दाश्त का, मैंने आपको जैसे कहा, शायद मैं गलत हूँ, ये अदम बर्दाश्त का, गाली गलोच का कल्चर, शायद इश्तियाल अंगेजी का रवैया, अगर मुझे लगता है सर्वे हो तो लोग तहरीक इंसाफ कहेंगे। बिकॉज आप कहेंगे हमने तो नहीं जरदारी को खंबे में नाटा टांगना था और रोड पे घसीटना था, पेट फाड़ना था और नाम बदलना था, हमने तो नहीं कहा। हमने तो सीधा सीधा कहा यार जो अच्छा मुझे मेरे, आप क्या काम करती हैं? आप एंकर है ना, तो आपका एंकर ही है ना। मैं पॉलिटिशियन हूं तो मैं, ये लॉयर हैं तो ये लॉयर ही होंगे, जो चोर है वो चोर होगा, जो डॉक्टर है वो डॉक्टर होगा, जो डाका डालेगा उसको डाकू बोलेंगे। अगर आप इजाजत दें, जो डॉक्टर है वो डॉक्टर का काम नहीं कर रहा, क्योंकि मैंने इनको एंगेज किया है वेरी शॉर्टली एंड देन आई नीड टू से गुड बाय टू हिम। डॉक्टर साहब थैंक यू वेरी मच फॉर इनवाइटिंग मी। सबसे पहले तो आपकी जो बात है कि एक्सपायरीज़ हुई हैं, 2 आपने एक्सपायरीज़ का तज़किरा किया, मैं इसके बारे में थोड़ा सा आपको क्लियर कर दूं कि एक तो 75 ईयर ओल्ड के बाबा जी थे जो कंजेस्टिव हार्ट फेलियर के साथ आए थे, और जब यंग डॉक्टर्स ने अपनी सर्विसेज विथड्रॉ की थी तो उससे आधा घंटा पहले का मामला है। हमारी सर्विसेज विथड्रॉ करने सर चाहे 80 साल या 90 साल का भी होता ना, तो मैं अर्ज यही कर रहा हूँ कि ये आधे घंटे पहले का वाक़या था, यानी कि डॉक्टर्स अपनी सर्विसेज पे मौजूद थे, उनको ट्रीटमेंट दिया गया और उनका CPR तक गया और यंग डॉक्टर्स ने CPR किया। और जब यंग डॉक्टर्स ने अपनी सर्विसेज विथड्रॉ की थी तो वहाँ पर आके कंसल्टेंट्स ने टेक ओवर किया था, यानी कि हमसे भी जो सीनियर कंसल्टेंट्स हैं, ज़्यादा तजर्बाकार डॉक्टर्स थे, उन्होंने आके ज्वाइन कर लिया था। जो छोटी बच्ची का मामला आप बता रही हैं, उसकी उम्र, हाँ जी, उसकी उम्र 1 साल थी और 50% बर्न था। आपके जो हॉस्पिटल के हालात हैं, 50% बर्न विद वेट गैंग्रीन,
पेशेंट का बचना बहुत मुश्किल होता है। उस बच्ची के ऊपर तो आप होते भी तो वो मर जाती। मैम यस 50% बन आप ये अब कहीं पे भी देख लेंगे, वो 50% को कहीं ना कहीं आई मीन अगेन ये फैसले तो बाहर अल्लाह ताला ने करने हैं ना सर, मगर मेरा तो आपसे सवाल है कि जिसको हम मसीहा समझते हैं, एक्सपीरियंस बेस्ड में बात कर रहा हूँ, और जो हमारे थ्योरेटिकल जितनी भी स्टडीज हैं हमारे पास, तो 30% के ऊपर अगर हम पेशेंट बचा लेते हैं तो सर ट्राई कंसोलिंग हर फैमिली, ट्राई कंसोलिंग द मदर, शी इज नॉट गोइंग टू बाय एनी ऑफ दिस। मैं आपको यही अर्ज कर रहा हूँ कि आपके लिए जो स्पेशलाइज्ड बर्न सेंटर्स होते हैं थ्रू आउट द पंजाब कहीं पे भी नहीं है। जिना के अंदर एक बनाया गया था लेकिन अभी तक वो फंक्शनल भी नहीं है। तो मुझे एक बात बताएं डॉक्टर साहब, पूरे पंजाब में बर्न से एक सेकंड सर डॉक्टर साहब, पूरे पंजाब में बर्न सेंटर्स नहीं है। थैलेसीमिया के पेशेंट्स जो हैं उनको गलत खून लगा दिया जाता है पंजाब में, वार्ड्स के अंदर चूहे आके बच्चों की नाक खा जाते हैं, आधी ज्यादा मशीनें नहीं है। एक सेकंड डॉक्टर साहब मेरा सवाल खत्म हो जाए, तो आप इन इश्यूज के ऊपर एहतजाज नहीं कभी करते? मैंने तो कभी आपको निकलते नहीं देखा, आप बस अपनी तनख्वाहों के लिए निकलते हैं बाहर। आप ना हमारे मैनिफेस्टोस देख लें, हमारे हड़तालों का जो सारा हम एजेंडा लेके निकलते हैं, हम सिर्फ एक ही बात का तज़किरा करते हैं कि हेल्थ केयर फैसिलिटीज को इंप्रूव किया जाए। मैं किंग एडवर्ड मेडिकल यूनिवर्सिटी से हूं। लास्ट टाइम आखिरी बार कब था कि जब आप सरापा एहतजाज 3 दिन के लिए बाहर हुए थे कि भाई अप टू डेट करो अस्पतालों को? था ये हमारे मैनिफेस्टो के अंदर, आप चाहेंगी तो मैं आपको सेंड भी कर दूंगा। मैं किंग एडवर्ड मेडिकल यूनिवर्सिटी से हूँ, हाईएस्ट मेरिट हमारा होता है। हम जब आए थे 6-10 साल पहले तो एक खड्डा खुद रहा था जिसको सर्जिकल टावर का नाम दिया गया। आज 12 साल हो गए, वो बन नहीं पाया। बर्न सेंटर आपके पास पूरे पंजाब में नहीं है। आपकी जो सिक्योरिटी की सिचुएशन है वो और भी ज़्यादा ख़राब है। पेशेंट की जो फ्रस्ट्रेशन होती है उसका नतीजा जो रीज़न होता है वो ये नहीं होता कि डॉक्टर का एटीट्यूड ख़राब है। बेसिक मसला ये होता है कि लैक ऑफ फैसिलिटीज़ हैं। पूरे पंजाब से घूम के जब पेशेंट आपके पास मेयो में आता है तो एडमिनिस्ट्रेशन आपको डिलीवर नहीं कर पाती। वो सर मेरे पास इधर डेट्स के साथ चीज़ें पड़ी हैं, सो आई डोंट वांट टू आर्ग्यू टू मच विद यू, मगर 13 अप्रैल 2016, 22 अप्रैल 2000, जुलाई 14 2016, इसी साल को देख रही हूँ, 22 मार्च, 25 मार्च, 31 मार्च, अगस्त। सर ये सारी की सारी आपके राइट्स की और आपकी तनख्वाहों की ये सारे एहतजाज हैं कि भाई हमारा तनख्वाहें बढ़ा दें, बेटर पे स्केल कर दें, सेंट्रल इंडक्शन पॉलिसी कर दें, सर्विस स्ट्रक्चर बेहतर कर दें। पैम्फलेट से मैं आपको बेशक सेंड कर सकता हूँ, आप उसके अंदर पढ़ सकती हैं। इट वाज क्लियरली मेंशन्ड कि वी नीड इम्प्रूव्ड हेल्थ केयर फैसिलिटीज इन आवर हॉस्पिटल। हमने सर्जिकल टावर को भी अपने पास रखा था। हमें एमआरआई की जरूरत है। मेरा हॉस्पिटल एशिया का सबसे बड़ा ओपीडी रन कर रहा है। हमने एमआरआई की डिमांड भी उसके अंदर, आप चाहेंगे तो मैं सेंड कर सकता हूं। सर मैंने वक्फा लेना है। ओके डॉक्टर साहब जरूर लीजिए। 3 अरब के फंड्स आपको देखिए ये हड़ताल के ऊपर नहीं है। अगर आप इस मामले के ऊपर मेरा ओपिनियन जानना चाहती हैं तो मैं जरूर क्लियर करूंगा। ज़रूर सुनिएगा मुझे कि डॉक्टर को सेल्फ डिफेंस के ऊपर टर्मिनेट किया जाता है। मुझे एक वीडियो शूट करने के ऊपर जो मैंने स्टेटमेंट दी थी उसके ऊपर टर्मिनेट कर दिया जाता है। आपने कम्युनिटी को एक मैसेज ये दिया है कि अगर आप सेल्फ डिफेंस के लिए जाएंगे तो आपको टर्मिनेशंस का सामना है। ये जो लड़ाई झगड़ा अटेंडेंट और डॉक्टर के दरमियान में होता है ये एक मामूल की चीज़ है। न सिर्फ मेल डॉक्टर्स को बल्कि फीमेल डॉक्टर्स को भी निशाना बनाया जाता है। कम अज़ कम और सर अगर हुकूमत कहे कि आप एक साल में 6 दफ़ा सड़कों पे निकलते हैं और बार-बार आपकी बात सुनी जाए और आपको रेस दिया जाए। बिल्कुल ये रेस का मसला नहीं है। हम हॉस्पिटल सिक्योरिटी डिमांड करते हैं कि आप सिक्योरिटी प्रोवाइड करें। देखिए फंड्स आ रहे हैं, ये मैं नहीं कहता, चीफ मिनिस्टर साहब की तरफ से फंड्स आ रहे हैं, लेकिन उसको नीचे तक पहुंचाया नहीं जा रहा। वो किधर जाते हैं? कौन रिस्पॉन्सिबल लोग हैं जो कि इसको खा रहे हैं? हमें आइडिया नहीं है इस बात का। हम सिर्फ इतना चाहते हैं कि डॉक्टर्स को सिक्योरिटी प्रोवाइड करते हैं। हम काम करना चाहते हैं, हमें काम करने से रोका जा रहा है ना। कोई बड़ा आके हमारी बात सुन लेगा, हम उठ के चले जाएंगे। हमें क्या जरूरत है कि इसको अपनी आना की जंग बना लें। जी कायरा साहब, लेट्स रैप इट अप। यस कायरा साहब। मेहर बात यह है कि पहली बात डॉक्टर्स ने गवर्नमेंट को ये नहीं कहना कि अस्पतालों की फैसिलिटीज़ कम हैं, ये इनका काम नहीं है। मैनिफेस्टो में ज़रूर होगा ताकि लोगों को सेटिस्फाई कर सके। इनका काम अपनी जॉब की रिक्वायरमेंट्स हैं, सैलरी है, वहाँ पे एनवायरनमेंट है, वो बेहतर होनी चाहिए। ये बात नेचुरली डॉक्टर यही करेंगे, कोई जुर्म नहीं है इनका। नहीं सर मैं एक दूसरी बात देखिए जो हम ट्रीटमेंट दे रहे हैं ना, डॉक्टर साहब एक मिनट ठहरिए, मेरी थोड़ी सी गुजारिश सुन लें। जो हम ट्रीटमेंट दे रहे हैं ये है ना जी कि अस्पताल में फैसिलिटीज कम है, दवाइयाँ कम है, ये हमारा काम है कि हम गवर्नमेंट के ऊपर एहतजाज करें। जो इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव हैं उनका काम है। हम अपने पेशेंट नहीं बचा पाते तो हमें गम होता है। ये कैसी बात है कि मैं एफर्ट भी करूं और उसके बाद मैं अपना पेशेंट भी ना बचा सकूं? डॉक्टर साहब आप वहाँ जाएंगे तो और मसाइल हैं। लेकिन एक बात महर, एक बात अर्ज ये है कि आप सिर्फ एक टावर की बात न करें। हाँ ये बात दुरुस्त है कि पिछली हुकूमत यानी परवेज इलाही साहब के दौर में कुछ प्रोजेक्ट शुरू हुए। ये मेयो अस्पताल के जो टावर की बात कर रहे हैं वो भी रुका हुआ है। और एक हमारे वजीराबाद में एक हार्ट हॉस्पिटल है जो 7 जिलों को डील करने के लिए है। बिल्डिंग मुकम्मल हो गई थी पिछले 8 साल से,
शहबाज शरीफ साहब उसको इस बात की सजा दे रहे हैं कि उसके बाहर तख्ती परवेज इलाही के नाम की लगी है। मैंने कितनी दफा कहा है, मैं जाके तख्ती उखाड़ देता हूँ, उस पर जिसका चाहे तख्ती लगा ले। ये बात इसकी सही है। ये प्रोजेक्ट सारा साहब ये अगर हम इंफरादी तौर पे बात करेंगे ना अपने पर्सनल हलकों के बीच में मसाइल की तो बहुत है, लेकिन ओवरऑल आप एक से सब मैंने वक्फा लेना है, एक वक्फा ले लूं फिर आते हैं, एक छोटा सा वक्फा लेते हैं, वक्फे के बाद फिर हाजिर होते हैं। वापस आने का शुक्रिया, वेलकम वंस अगेन टू न्यूज़ आई। लगता है इस मुल्क में कोई भी सही फोरम इस्तेमाल नहीं कर रहा। अगर डॉक्टर्स हैं तो वो एमएस की नहीं सुनते हैं, हुकूमत है तो वो इंगेज नहीं करती। 2 हफ्ते के लिए सरापा एहतजाज रहते हैं डॉक्टर्स, मगर उनसे बात नहीं की जाती, मजीद नेगोशिएट नहीं किया जाता। इतनी लाशें गिरने के बाद भी अभी भी कहा जाता है कि सुबह तक उड़ जाओ वरना लाठी चार्ज होगा। मसला ये है कि आज कायदे हिज़्ब इख्तिलाफ ने वो भरम भी होए, क्योंकि तहरीक इंसाफ भी सही फोरम नहीं इस्तेमाल करती। वो फोरम जो 80 लाख वोट जिस फोरम के ऊपर लाए हैं इस जमात को, इसको इतनी बड़ी अपोजिशन पार्टी माना गया है, मगर उस 80 लाख वोट की लगता है कोई हैसियत नहीं है आज। मुझे बताएं अली ज़ैदी साहब, क्यों नहीं आप पनामा गेट के जो स्टैंडिंग कमेटी ऑन लॉ एंड जस्टिस है सेनेट की, क्यों नहीं 5 सेनेटर जा रहे? वो ब्ला थक गए, आपने साइन कर दी, उसके बाद गायब हो गए। यू डोंट केयर। मैं आपको पहले दोनों इशूज़ की बात कर लूँ। ये जो आपने डॉक्टर्स की बात की है, जो ख़ास तौर पे हुकूमत ही, इसका बड़ा सिंपल आप एग्जांपल्स देखें कि इससे कितने बड़े बड़े प्राइवेट हॉस्पिटल्स हैं यहाँ पे, उनके डॉक्टर्स क्यों नहीं स्ट्राइक करते? वो जो बात कर रहा था, मुझे तो डॉक्टर्स का इशू को नहीं पता, लेकिन वो जो डॉक्टर आपके साथ है जो बात कर रहे थे, मैंने यही आपसे कहा था, निगोशिएट करने से, बातचीत करने से। वो जो बात कर रहे हैं उनकी बात में बड़ा वजन है। और कायरा साहब को भी मैं ये माजरत के साथ डिसएग्री करूंगा। देखिए डॉक्टर्स वो फेस कर रहे हैं पेशेंट्स को, जिनके बच्चे मर रहे हैं, जिनके भाई बहन, और वो कह रहे हैं कि जी मेडिसिन जो भी फैसिलिटीज है गवर्नमेंट हॉस्पिटल्स की, आपने तो चूहे की बात कर दी। अगर आप सिविल हॉस्पिटल आ जाएं, वो प्लेसेंटा बिल्लियों का साइज है, वो शेरों जैसे। मैंने अपनी वालदा का इधर हार्ट सर्जरी कराई है, अपने वालदा और वालिद की हार्ट सर्जरी कराई है। सो डोंट टेल मी पंजाब कार्डिया का मैं नाम लेके आपको बताऊं, अल्लाह मुझे माफ करे उधर के हालात। तो कोलैप्स कर गया है ना, तो सिस्टम मगर कम टू द पॉइंट राइट नाउ। सिस्टम कोलैप्स कर गया, तो सिस्टम की दुरुस्तगी जिस प्लेटफॉर्म से होनी है उसको आप घास नहीं डाल रहे। आप मेरी बात सुने, क्या 5 महीने तक ये TORs पनामा के सारी ऑपोजिशन पार्टीज बैठ में डिस्कस नहीं करती रही? सारे इलेक्टेड मेंबर्स नहीं डिस्कस करते रहे? किसने TOR पे साइन? जो पीपल्स जो जॉइंट ऑपोजिशन के TOR से, उसमें तो सारे मुत्तफिक थे। तो कौन मैं आपसे कोई और सवाल पूछ रही हूं, आप जवाब दे नहीं रहे सर। आप कह रही है आपने आपकी पार्टी ने मौक़िफ़ लिया, सुप्रीम कोर्ट में केस है, सुप्रीम कोर्ट अपना काम करे, पार्लियामेंट लेजिस्लेशन करता है, इट डजंट हैव टू स्टॉप, कानून साजी नहीं रुकेगी क्योंकि कोई और इदारा अपना काम कर रहा है। जो ये TOR ही नहीं मान रहे तो ये असेंबली में 5 कैसे होने देंगे? जहां तक 5 सेनेटर्स की बात है, मैं आपको बिल्कुल सिंपल जवाब। अच्छा, अभी तो आप इनको नेगोशिएशन का दर्ज दे रहे थे, अब आप इनके साथ बैठने को तैयार नहीं है स्टैंडिंग कमेटी के अंदर। सारी जिंदगी तो नहीं, 5 महीने तो की है ना, तो नेगोशिएशन जब खत्म होगी इसके बाद निकले ना। जो ये तो नेगोशिएट करने ही नहीं है। ये तो मैंने आपसे क्या कहा, ना नाबीना के साथ उन्होंने किया, ना डॉक्टर्स के साथ किया, ना नर्सेस के साथ किया, ना टीचर्स के साथ किया, ये तो करने नहीं लगे। कायरा साहब आज 2 बातें की कायदे हिज़्ब इख्तिलाफ ने, कि आज मालूम होता है इन्हीं बातों से कि ना सियासी तजर्बा है तहरीक इंसाफ के पास और ना ही पार्लियामेंट की सैंक्टिटी का अंदाजा है। देखिए महर, बात यह है, तहरीक इंसाफ वाले हमारे दोस्त बिल्कुल इससे पहले भी ये सुप्रीम कोर्ट गए थे इलेक्शन की तहकीकात कराने के लिए धांधली की। उस वक्त भी हमने कहा था कि आपकी पिटीशन में प्रॉब्लम है, आपको यहाँ से जिस तरह का आप केस लड़ रहे हैं अभी केस में से कुछ नहीं निकलेगा, और वही हुआ। अभी हमने बार बार अपने दोस्तों को कहा कि आप इस फोरम पे प्रेफरेंस दीजिए, लॉ यहाँ बने, कानून साजी यहाँ हो, यहाँ प्रेशर बिल्ड करते हैं, हम आपके साथ हैं। लेकिन उन्होंने वो फोरम इख्तियार कर लिया, इनका हक है, हमें कोई एतराज़ नहीं है। बट एक बात ज़रूर ध्यान में रखिए, आज अगर कोई PTI से ये कहे कि आप कमेटियों में नहीं जा रहे, आप पार्लियामान में नहीं जा रहे, आप, इसका मतलब है कि अगर सुप्रीम कोर्ट का फैसला भी आ गया तो आप नहीं जाएंगे, और अगर आपने नहीं जाना तो उसके माने क्या हैं कि आप पार्लियामान को मान नहीं रहे हैं। तो इसका मतलब ये हुआ कि आपने जो कल रेजिग्नेशन दे के वापस लिए थे वो क्यों लिए थे फिर? या तो आप इसको मान के आ रहा है ना, उस पे एजुकेट तो करें ना। तो अगला बिकॉज़ इलेक्टोरल रिफॉर्म्स कमेटी भी आपकी अप्रैल से लगी हुई है, 2014 से अभी तक कुछ नहीं निकला। मुझे लग रहा है देखिए ऐसा नहीं है महर, उस कमेटी ने बहुत सारा काम किया है। कल मैं PTI के मेंबर्स के साथ एक प्रोग्राम में था। नहीं देखे ना, वो लेजिस्लेशन तो लॉ बन जाएगा, फाइनल हो जाएगा, बट सवाल ये है कि उस कमेटी ने जितना काम किया है, कल मेरे साथ
ڈاکٹر شیری مزاری صاحبہ تھی اور وہ انہوں نے آن ایئر کہا باقاعدہ کہ ہماری کمیٹی نے بہت سارا کام کر لیا ہے. یہ نہیں ہے کہ کمیٹیوں نے کام نہیں کیا, ان کمیٹیوں کے اوپر ریپرزنٹیشن ہونی چاہیے, یا پھر فیصلہ کر لیں کہ جی اب ہم نے پارلیمنٹ میں جانا ہی نہیں ہے کسی صورت میں, اب پھر نئے انتخاب ہوں گے, یہ حکومت جائے گی پھر ہی ہم جائیں گے. یہ جو ہاف ہارٹیڈ ہے ان کے لیے اپنے لیے بھی نقصان دہ, ان کا اپنا امیج بھی نقصان ہو رہا ہے. تو میں سمجھتا ہوں تجربہ پیپلز پارٹی کا احتجاج کا بالکل سب جماعتوں سے زیادہ ہے. ہمیں حکومتوں سے, ہمیں طاقتوروں سے, ہمیں ڈکٹیٹروں سے, ڈکٹیٹر مائنڈ سیٹ سے لڑنے کا سب سے زیادہ, مار کھانے کا سب سے زیادہ تجربہ ہے. لہٰذا ہم اگر اپنے تجربے کی بنیاد پہ کوئی بات کہتے ہیں کہ ساری اپوزیشن کو ساتھ لے کے چلیں. میں ذرا دو چیزیں کلیئر کر دوں. دیکھیے یہ جو جوڈیشل کمیشن کی بار بار بات ہوتی ہے نا, ہم نے کیا کہا تھا کہ ہم مانیں گے نا, لیکن پلیز یہ میں جب موقع ملتا ہے میں بتانا چاہتا ہوں, صرف 4-5 پوائنٹس لے لیں اور میں آپ کو فیکٹ کے ساتھ پیج نمبر کے ساتھ جو جوڈیشل کمیشن کی رپورٹ بتاؤں گا. اور وہ کہتے ہیں نا جی سسٹمیٹک ریگنگ نہیں ہوئی, لیکن جوڈیشل کمیشن یہ کہتا ہے کہ ایکسٹرا بیلٹ پیپرز 149 کانسٹیٹوئنسیز کو گئے. پیج نمبر 170 186 لکھ لیں, آپ چیک کر لیں. آج تو 110 بھی لے گئے خواجہ صاحب. ایک سیکنڈ, میں آپ کو میں آٹومیٹکلی وہی بات کر رہا ہوں. 6802 پولنگ سٹیشن, 6802 پولنگ بیگ سیل ہی نہیں تھے. پیج 121 تمام بوگس ووٹس انہی کو پڑے تھے, آپ کو نہیں پڑے. رزلٹ کیا تھا یار علی زیدی, رزلٹ کیا تھا؟ جوڈیشل کمیشن کی رزلٹ ہے. جی 110 پہ قاہرہ صاحب اپنا بھی پوائنٹ آف ویو. جی قاہرہ صاحب, پیپلز پارٹی کے دونوں وکلا موجود تھے دونوں سائیڈوں سے, آپ اپنا پوائنٹ آف ویو دیکھیے. پیپلز پارٹی وہ وکلا تھے, 2 کلائنٹس ہیں, دونوں کلائنٹس کے وکلا تھے. دوسری بات یہ ہے کہ 110 کا جو فیصلہ آیا ہے, بہت سارے فیصلے بڑے عجیب و غریب ہیں. میں وکیل نہیں ہوں, مجھے پتہ نہیں ہے, فیکٹس میرے سامنے نہیں ہیں, میں نے ججمنٹ نہیں پڑھی, لیکن جو میں نے سنا ہے اس کے حوالے سے تو بہت سارے فیصلے وہ ہیں جو کنسیلمنٹ آف فیکٹس پہ یا مس ڈکلیریشن پہ کچھ لوگوں کو ڈی سیٹ کیا گیا اور کچھ لوگوں کو ڈسکوالیفائی کیا گیا. یہ ایک ہی طرح کے کیسز تھے. قاہرہ صاحب 9 لوگوں کو. سر میری علی ایک منٹ, میں اور بات کرنا چاہتا ہوں اس سے. سو آج بھی جو فیصلہ کیا گیا اس میں ایک پرزمپشن کے اوپر بات کی گئی کہ اگر ایک بنایا گیا ہے اصول کہ اگر جو انویلڈ ووٹس یا جو ویریفائبل ووٹس نہیں ہیں ان میں سے اگر 1/4 ووٹ جیتنے والے کو ڈالے جائیں اور پھر جیت رہا ہو, ووٹ کا مارجن اتنا ہو, تو اس کو آپ دے دیتے ہیں, ایک پرزمپشن بناتے ہیں کہ اس کا بینیفٹ آف ڈاؤٹ اس کو دیتے ہیں. لیکن اگر عدالت یہ کہتی ہے کہ نادرا نے جو رپورٹ فائل کی کہ 62-63 ہزار ووٹ وہ ہیں, پرچیاں وہ ہیں جن پہ 10-15-12 لوگوں کے تھمب سٹیمپس ہیں, ایک ہی طرح کے لوگوں کے ایک ہی تھمب سٹیمپ ہیں, تو اس کا مطلب ہے یہ تو اسٹیبلش ہو گیا نا کہ دھاندلی ہوئی ہے. اور یہی اسی دور میں یہ فیصلے بھی ہوئے ہیں کہ اگر فرض کرے کوئی کینڈیڈیٹ جو ہے وہ 11,000 ووٹوں سے جیتا ہے اور اس حلقے میں 34,000 ووٹ جعلی نکل آئے, یا 34,000 سے جیتا ہے 11,000 ووٹ جعلی نکل آئے, تو عدالت نے ہولڈ کیا کہ یہ کیونکہ یہاں پہ دھاندلی ثابت ہو گئی ہے لہٰذا یہ پول دوبارہ ہونے چاہیے. وہ سارے کے سارے ووٹ کینسل ہوتے تو بھی وہ جیت جاتا, اس پرزمپشن پہ بھی شاید وہ جیت جاتا. یہ بھی فیصلے ہوئے ہیں. لہٰذا یہ فیصلہ کہ جی اس سے مسلم لیگ کے سارے دھونے دھو گئے, ایسا نہیں ہے. ابھی اس کی ڈیٹیل آنے دیجیے. مجھے راجہ صاحب آپ بتا دیجئے اگر 62,000 ووٹوں پہ جو ہے وہ اگر اس کیس میں خواجہ آصف کو ملا تو اس سے پہلے بینیفٹ آف ڈاؤٹ کئی کیسز میں پی ٹی آئی کے یا دوسرے امیدواروں کو میرا ایشو راجہ صاحب یہ نہیں ہے. آپ کہہ رہے ہیں کہ صرف بینیفٹ آف ڈاؤٹ اس میں ملا ہے. راجہ صاحب آپ بیرسٹر ہیں, سنیے راجہ صاحب سنیے, آپ بھائی پر کارروائی کی جائے. میں آپ کی بتا رہا ہوں کہ بینیفٹ آف ڈاؤٹ پوائنٹ ویلڈ کرنا چاہے پوائنٹ کریں سر. میں راجہ صاحب سے ایک سوال کرتا ہوں. راجہ صاحب آپ وکیل ہیں, آپ یہ بتائیے کہ اگر نادرا ووٹ ویریفائی کرنے کے لیے 1 کروڑ اور 60 لاکھ روپیہ اس بندے سے لیتا ہے اور ویریفائی کر کے کہتا ہے کہ تقریباً 60,000 سے زیادہ ووٹ وہ ہیں جن پہ 10-12 لوگوں کے انگوٹھے ہیں, اس کو کیا سمجھا جائے؟ سر یہ کہیں بھی نہیں لکھا ہوا کہ 10-12 لوگوں کے انگوٹھے ہیں, وہ یہ لکھتے ہیں کہ سمجھ غیر مصدقہ نہیں, یہ وہ نہیں ہے, یہ وہ الگ ہے, وہ ویریفائبل نہیں ہے, وہ الگ ہے, وہ سمجھ دیں.
ایک سوال ایک سے قائرہ صاحب، کیونکہ آپ انفارمیشن منسٹر بھی رہے ہیں، مجھے یہ بتائیے گا ایک اور بہت بڑا ایشو سیرل لیکس کے اوپر ہو گیا ہے کمیٹی کے اوپر، اور آج ان کی کلوز ڈور میٹنگ ہوئی تھی جس کے اوپر آپ کے باقاعدہ صحافیوں نے پریس کاؤنسل آف پاکستان نے احتجاج کیا ہے کہ بالکل پلیز آپ نہ سورس کو ڈھونڈنے کے لیے نہ نکلیے، یہ کام نہ کریے، سورس کو بے نقاب کرنے کا کام نہ کریے. یعنی کہ ابھی تو غور و فکر شاید یہ نہیں ہونا چاہیے کہ میسج درست تھا کہ نہیں، نہ کہ آپ میسنجر کو ڈھونڈنے کے لیے نکل جائیں. دیکھیے جو مہر مجھے سمجھ آتا ہے، ہو سکتا ہے میں غلط ہوں، اس وقت جو پریشر ہے نا، جو اس کے کانٹینٹس ہیں، وہ کانٹینٹ تو روز مہر ہم ڈیبیٹ کرتے رہے ہیں، بلکہ اسمبلیوں میں ڈیبیٹ ہوتے ہیں، میڈیا پہ ڈیبیٹ ہوتے ہیں، ان کانٹینٹس کا تو چھوڑ دیجئے. بات ہے انٹینشن کی. ادارے کی یہ تحفظات ہیں اور درست ہے کہ آپ کے اس ہائیسٹ فورم پہ اگر ایک معاملہ ڈسکس ہوا، فرض کریں 2 ایشوز ہیں، ڈسکس ہوا تو کیوں اس کو باہر دکھایا گیا، اگر ڈسکس نہیں ہوا تو یہ فیبریکیٹڈ سٹوری کیوں آئی. اس سے انٹینشن یہ ہے کہ جو سول گورنمنٹ سول ملٹری ریلیشن میں ڈیوائیڈ ہے یا گیپ ہے یا آپس میں تناؤ ہے، تو سول گورنمنٹ دنیا کے کچھ فورمز پہ پاکستان کے اندر اور باہر وہ اپنے آپ کو تو گناہگار بے گناہ ثابت کرنا چاہتی ہے اور کہتی ہے کہ جی ہم تو کہتے ہیں، دیکھیں ہم نے تو یہ بھی کیا ہے، لیکن ہمارے فوج والے ہمارے ادارے والے جو ہیں وہ ہمارے تعاون نہیں کرتے. تو یہ جو ایک تاثر ہے، اس تاثر سے ناراضگی ہے، یا اس تاثر سے یہ تاثر جو فوج کا یا ہمارے ادارے کا، ان کا یہ اپریہنشن ہے کہ آپ نے ہمیں بدنام کرنے کے لیے اور نیشنل سیکیورٹی بریچ کیا ہے. یہ ان کا میرا خیال یہ ہے، آئی مے بی رانگ. اس میں اصل ایشو یہ ہے کہ سورس کو ڈھونڈنا ایشو نہیں ہے، اصل میں وہ بندے تک پہنچنا چاہتے ہیں. یہ سٹوری اس میں دیکھیں نا، پرویز رشید صاحب کو آپ نے فارغ کر دیا. کیا ڈیموکریٹک نارمز ہیں اس کنٹری کے جو ایک منسٹر کو فارغ کرتی ہے کہ تم نے سٹوری بلاک کیوں نہیں کرائی، سینسر کیوں نہیں کرائی؟ لیکن یہ تو بڑی غلط بات ہے مہر، یہ بڑی غلط بات ہے. اگر آپ کے انٹیریئر منسٹر کہتے ہیں کہ ہمارے وزیر اطلاعات نے یہ سٹوری بلاک کیوں نہیں کرائی، تو وہ تو اتنی غلط بات کہہ رہے ہیں کہ وزیر اطلاعات، اس کا مطلب یہ ہوا، ایک منٹ، اس کا مطلب یہ ہوا کہ وزیر اطلاعات سٹوریاں لگوا سکتا ہے اور سٹوریاں روک سکتا ہے. اس کا مطلب یہ ہوا کہ فری پریس نہیں ہے. انہوں نے تو یہ کہا کہ ہمیں 4-5 دن لگیں گے، ہمیں پتہ چل گیا ہے، ہمارے پاس نام بھی آ گئے، 4-5 دن میں ہم کلیئر کر دیں گے. آپ 1.5 مہینہ ہو گیا پھر آپ کمیشن بنا رہے ہیں. دیکھیں یہ پاکستانی فوج کا آپ اس میں پاؤں کیوں ڈال رہے ہیں؟ مجھے یہ نہیں سمجھ آ رہا ہے. آپ کے کم محاذ کھلے نا. میں آپ کو بتاتا ہوں کیوں ڈال رہا ہوں. ہولڈ آن، یہ پی ٹی آئی کا مسئلہ نہیں ہے، یہ پاکستان آرمی کا مسئلہ نہیں ہے، یہ ان کا بھی نہیں، یہ پاکستان کا مسئلہ ہے. پاکستان کی سیکیورٹی نہیں کوئی ہے. آپ کا بازو بول کے ادھر اٹیک کر رہے ہیں. Do you think this is a security leak? علی میں تمہیں ایک بات بتا دوں کہ آپ ہمیشہ آپ نے پہلے پلانٹڈ کہہ دیا، انویسٹیگیشن آپ کر رہے ہیں. پلانٹڈ پہلے کہہ دیا، غلط پہلے کہہ دیا. انہوں نے کہہ دیا آئی ایس پی آر کی پریس آپ دیکھیں اس سے پہلے جو بڑی بڑی میٹنگز ہوئی ہیں اس ہفتے کے اندر، اس کے اندر کیا یہ ڈسکس نہیں ہوا؟ کیا یہ باتیں نہیں ہوئی؟ میں آپ کو بتا دیتا ہوں. ایک یہ جو کیا فورن سیکرٹری نے یہ بریفنگ نہیں کہا کہ آپ آئسولیٹ ہو رہے ہیں، چائنا بھی پوچھ رہے ہیں کیوں دفاع کر رہے ہیں؟ یہ تو بات صحیح ہے جو قائرہ صاحب نے کہا، کانٹینٹس کے اوپر تو کوئی مبالغہ رائے نہیں. کانٹینٹس پہ تو ہم ڈیبیٹ کر سکتے ہیں نا، اس میں تو کیا ہے، اگر کہیں پہ ہم آئسولیٹ ہو رہے ہیں تو وی شوڈ ٹاک اباؤٹ اٹ. لیکن بات جو یہ بات کر رہے ہیں، ایک میں آپ کو یہ بات بتا دوں کہ جو اس پہ یہ جو سول ملٹری ریلیشنز کے بیچ میں جو بات ہو رہی ہے نا کہ کوئی بڑی تناؤ آیا ہوا ہے، کوئی ایسی بات نہیں ہے. دے آر سیٹسفائیڈ. اور اگر ان کو ایشو ہے، تناؤ کیسے آئے گا جب اگر ایشو ہے نا، اگر ان کو ایشو ہے نا، نہیں پرویز رشید صاحب کے اگر اوپر انہوں نے کہا کہ خبر نہیں روکی تو اس کے اوپر ایکولی طور پہ لیکن سائرل پرویز رشید صاحب کو خود بھی کئی چیزیں پتہ ہے، لیکن اب وہ چپ کر کے بیٹھے ہیں. یہ ان کی خواہش ہے کہ جاتی عمرہ چھوڑ کے، یہ جاتی عمرہ چھوڑ کے یہ خبر جہاں سے نکلی ہے اس خبر کی کوئی آگے سے آج میرا وقت ختم ہو گیا ہے. آپ سب سے اجازت آج کے لیے اجازت دیجیے. انشاءاللہ پیر کو ملاقات ہوگی. دعاؤں میں یاد رکھیے گا. گڈ نائٹ. اللہ حافظ.